हिकु सिंध हिकु सकाफ़त। 1 दिसंबर आचर ॾियारे अवामी न्यूज़ HD पारां हिकु सिंध हिकु सकाफ़त जे स्ट्रेट मल्हाए रहिया आहियूं। अचो त अवामी न्यूज़ सां गॾु समूरा सिंधवासी पंहिंजी धरती सां, धरती जे रंगनि सां रंगजी वञो। अचो खेट खेड़ियूं, अचो सोन मेड़ियूं। मुंहिंजा सिंध वासियो सजणो, असांखे पंहिंजी धरतीअ सां प्यार ऐं मोहबत आहे। सिंध सदियुनि खां जीअंदी रही आहे। ही सिंध जूं बनियूं ऐं ॿारा, ही सिंध जूं ढंढूं ऐं ढोरा, ही मौज भरियो महिरान सदा वैन, सिंध आबाद मारू खुशहाल। ही लाड़, ही काछो, ही थर ऐं बर, ही सिंध जा हुनर ऐं साज़, सिंध जी ओञाण ऐं सकाफ़त आहिनि। सिंधी सकाफ़त खे उजागर करियूं। सिंध आबाद मारू खुशहाल। हिकु सिंध हिकु सकाफ़त, सिंध आबाद मारू खुशहाल। अचो खेट खेड़ियूं, अचो सोन मेड़ियूं। नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। वक्त असीं तव्हांखे बिटशा खां ख़बर ॾींदा हलूं त अवामी न्यूज़ पारां हिकु सिंध हिकु सकाफ़त जे ॾियारे जे सिरे हेठि मल्हाइण वारे ऐलान खां पोइ समूरे सिंध में भरपूर मोट मिली रही है। बिटशा में सकाफ़ती ॾियारे मल्हाइण जूं तयारियूं शुरू थी वञनि। इन हवाले सां बिटशा जे चेयरमैन टाउन कमेटी बिटशा सैयद गदा हुसैन शाह, PP सीनियर रहनुमा हाजी गुलाम रसूल मल्ला, PTI अॻवान इरफान लाशारी पारां अवामी न्यूज़ जे ॾिनल सॾ जी भरपूर आजियां कई है। अवामी न्यूज़ सां 1 दिसंबर में क़ौमी काज मल्हाइण जो वचन वरजायो वियो आहे। ख़ुशी वारो आहे। सिंध जी नाले ते वही सभु माण्हू नालो ॿुधी क़ुर्बान थी वेंदा आहिनि। सिंध जे सकाफ़त खे सिर्फ़ु उजागर करण जे लाइ जाखोड़ ख़ासि करे मीडिया जा जेके दोस्त उन्हनि शुरूआति कई हुई। उन खां पोइ तक़रीबन सभिनी इदारनि इन खे कम खे सारायो ऐं अॻिते कयो। एकता यकजहती करे सिंध जी बका जे लाइ, सकाफ़त जी बका लाइ ॾाढो सुठो अमल आहे। इन जा अॻिते मुस्तक़बिल में हली अञा वधीक सुठा नतीजा निकिरंदा। जो हिकिड़ो प्लेटफॉर्म हिकिड़ो असांखे मिली वियो आहे जंहिं ते असीं क़ौम जे नौजवाननि खे सिंध जे मक़सदनि जे लाइ गॾु करे सघूं था। न्यूज़ जेका आहे चैनल आहे, अलाह साईं हुनखे तरक़ी ॾींदो, अॻिते वधंदी। उनजो सिंध जे मसइलनि ते सदाई सुठो किरदारु रहियो आहे। आवाज़ उथारींदा रहंदा आहिनि। ॿुधण कमु बरोच जो, पर पंहिंजे इन हाल में हिननि कॾहिं घटायो कोन्हे। को मसइलो हुजे, को परेशानी हुजे, सिंध जी धरती जे माण्हुनि खे, मारूअड़नि खे, साकिन खे, हिते जे रिहाइश पज़ीरनि खे, उन जे लाइ बिल्कुलु हिकिड़ो लठ जे बराबरि आहे। सम्झो त भाउ जी लठ खणंदी आहे, आवाज़ उथारण सुठो ऐं साराईंदुसि त अवामी चैनल जेको आहे सभिनी सां कुल्हो किलो मिलाए ॿिया मीडिया जा सिंध सां गॾु आहे। ऐं अवामी तसलुस सां इहा ॻाल्हि कंदुसि पीपल्स पार्टी प्लेटफॉर्म तां त अवामी वॾो किरदारु अदा कयो आहे सिंध खे उजागर करण जो। ऐं हीउ जेको मौक़ो आहे असांजे एकता जो ॾींहुं 1 दिसंबर, उहो अलाह कंदो सभई गॾिजी मल्हाईंदासीं। ऐं सॼी सिंध जा अख़बारी नुमाइंदा, सॼी सिंध जा TV चैनल हुन ॾींहुं अचनि था बिटशा में। ऐं बिटशा में जेको अवामी नुमाइंदनि उजागर कयो आहे हिन प्रोग्राम खे, उनखे तमामु सुहिणे नमूने सां उजागर कयो अथनि। ऐं उन्हनि खे जस्ट चवंदुसि ऐं आईंदे लाइ बि चवंदुसि त हिनखे वधीक हिनखे मल्हायो। जेतिरो बि थी सघे थो असांजे अवामी नुमाइंदनि खां ओतिरो हिननि घणे खां घणी कोशिशि कई आहे त हिन ईद जे ॾियारे खे अहिड़े नमूने सां मल्हायूं जो दुनिया हैरान रहिजी वञे त हीउ एकता जो ॾींहुं सिंधियुनि जो तमामु बहितरीनु ॾींहुं आहे। ऐं तमामु सभु सिंध जा माण्हू सभु गॾु आहिनि। उन में असांजे के बि सिंध में माण्हू रहनि था उहे सभु सिंधी आहिनि। ईअं न सम्झनि त असीं मुहाजिर आहियूं या पंजाबी आहियूं या पठान आहियूं, पर असांजे सिंध में रहनि था असांजा सिंधी भाइर आहिनि। असांजी पीपल्स पार्टी जो इहो प्रोग्राम हूंदो आहे त कंहिंखे बि धार असां न सम्झो आहे। सभिनी खे असां हिकु जहिड़ो इंसानु सम्झी गॾु हलायो आहे ऐं गॾु खणी हलंदासीं। इनशा असीं हिन प्रोग्राम में भरपूर शिरकत कंदासीं ऐं अवामी तमामु घणो थोराइतो आहियां जिन हिन प्रोग्राम खे उजागर। पहिरियां आउं थोराइतो आहियां अवामी न्यूज़ जो रज़ाक राजपूत भाईजान जो, जिन्हनि पंहिंजे महिनत सां जेका टीम आहे अवामी न्यूज़ वारनि जी ज़बरदस्त कमु थी करे। हुन खां पोइ हींअर जेका बि चैनल आहिनि सभु माशाल्लाह ज़बरदस्त तरीक़े सां मल्हाइनि पिया। सिंध में रहण वारियूं जेको बि क़ौमूं आहिनि, का कहिड़ी बि क़ौम हुजे, सभु असीं सिंधी आहियूं।
ऐं इंशाअल्लाह ताला असांजा कहिड़ा बि मसइला हुजनि पर एकता वारे ॾींहुं असां सभु गॾु हूंदा आहियूं त इहो असां साबित कंदा आहियूं कहिड़ो बि वक़्तु अचे कहिड़ो बि ॾींहुं अचे पाण सिंधी हिकु आहियूं ऐं इंशाअल्लाह ता क़यामत पाण सिंधी हिकु ई हूंदासीं ऐं 5000 साल पुराणी जेका असांजी सकाफ़त आहे असां हुनखे कॾहिं बि कोन विसारियो आहे ऐं असां ईंदड़ नसलनि खे बि असीं इहो यादि ॾियारियूं करायूं पिया त सिंधी अजरक टोपी डे जेको आहे पंहिंजो सकाफ़ती ॾियारो आहे हिनखे जोश सां जज़्बे सां मल्हायो वञे पियो ऐं स्पेशली शुक्रिया अदा करूं था रज़ाक भाउ जो अवामी न्यूज़ जो जिन्हनि जी टीम ॾींहुं राति कमु करे रही आहे वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।